आई भैया बांग्लादेश के मौजूदा स्थिति रउआ सब देख रहल बानी और कैसे वहाँ हिंदू लोगन पर अत्याचार हो रहल बा। आई इ गीत के माध्यम से हम वहाँ के हिंदू के दर्द बयां करे की कोशिश करतानी। कैसे बा आई सुनी। जाति नइखे पुछात मोहि जा, जाति नइखे पुछात वही जा, मारे दाना दान रे, चिन्ही चिन्ही काटे हिंदू एके गर्दन रे, चिन्ही चिन्ही काटे हिंदू एके गर्दन रे। देखिए भैया, ये हमेशा से इतिहास रहल बा कि हिंदू क्षत्रिय ब्राह्मण वैश्य शूद्र में बट के रहेला और बट के जब जब रहेला तब तब कटेला। यही से हम बटल हिंदू लोग के सलाह देहब कि रुआ सिर्फ हिंदू बनी और एगो महाशक्ति के रूप में खड़ा रही। ताई ई बटल हिंदू लोग ला एगो शब्द बा, जाति में बटल हिंदू खोजेला शरण रे, छुपे जहाँ जहाँ डर रहे गर्दन के, जाति में बटल हिंदू खोजेला शरण रे, छुपे जहाँ जहाँ डर रहे गर्दन के, सब लूटल गईले उता, सब लूटल गईले उता हिंदुअन के धन के, चिन्ही चिन्ही काटे हिंदू के गर्दन के, चिन्ही चिन्ही काटे हिंदू के गर्दन के। देखिए भैया, बांग्लादेश के एगो बहुत ही प्रसिद्ध गायक रहले राहुल आनंद, रहले वो हिंदू लेकिन जीवन भर सेकुलरिज्म के जामा पहन के रहले और हिंदू से ज्यादा मुस्लिम भाई लोग पर विश्वास कैले। और अंतिम में का भइल उनका संगे ई लाइन के माध्यम से सुनी। जीवन भर कैले बात जाति समान के, तबो न बचल पुश्तैनी मकान रे, जीवन भर कैले बात जाति समान के, तबो न बचल पुश्तैनी मकान रे, वाद्य यंत्रो न छोड़ले उता। एगो गायक खातिर वाद्य यंत्र कितना कीमती होला, लेकिन गायक राहुल आनंद के 3300 वाद्य यंत्र के हिंसक लोग जला देले। का कहल बा, वाद्य यंत्रो न छोड़ले उता गायक आनंद के, चिन्ही चिन्ही काटे हिंदू के गर्दन के, चिन्ही चिन्ही काटे हिंदू के गर्दन के। देखिए भैया, इस सनातन के खूबसूरती रहल बा कि मंदिर में अगर केहू प्यासा जाई तो ओकरा पानी मिली और केहू भूखा जाई तो ओकरा अन्न मिली। और बांग्लादेश के एगो इस्कॉन मंदिर जे वर्षों बिना जाति पूछले लोगन के वहाँ खाना खियौलस और रोजा के समय में मुस्लिम भाई लोग के इफ्तार करौलस। और परिणाम का भई इस लाइन के माध्यम से सुनी। मंदिर तोड़ी तोड़ी करे हुड़ दंग रे, खाना जे खियलख बरसो गईले विसार रे, मंदिर तोड़ी तोड़ी करे हुड़ दंग रे, खाना जे खियलख बरसो गईले विसार रे, कर्ज नाही चुकैले कर्ज नाही चुकैले उता हिंदुअन के आन के, चिन्ही चिन्ही काटे हिंदू के गर्दन के, चिन्ही चिन्ही काटे हिंदू के गर्दन के। देखिए भैया, रुआ सब हमेशा से देख रहा लोग कब कि अमेरिका अपने आप के बड़ा महाशक्ति बने ले और ई बांग्लादेश की स्थिति पर काम कर कदम बा। यू सुनी। बनेला दुनिया में बड़ा लोकतंत्र रे, बुद्धि भुलाइल फेल भइल सारा यंत्र रे, बनेला दुनिया में
बड़ा लोकतंत्र रे, बुद्धि भुलाइल फेल भइल सारा यंत्र रे। बीजा रोक के देखैले बीजा रोक के देखैले अपना गणतंत्र के। चिन्ह चिन्ह काटे हिंदू के गर्दन के, चिन्ह चिन्ह काटे हिंदू के गर्दन के। देखिए भैया, बांग्लादेश में जब विद्रोह शुरू भइल तो वहाँ के जब प्रधानमंत्री शेख हसीना इस्तीफा देली तो वो विश्व के 57 गो इस्लामिक देश छोड़ के सीधा भारत में अली और भारत में शरण ले ली। वही तरह वहाँ के हिंदू लोग के अगर आखिरी उम्मीद के हुआ चलवा तो भारत आई, भारत खातिर भी एक लाइन, हमा के हिंदू भेजे मोदी के चिट्ठी, भारत द्वारा इज्जत मिले गैल में। हमा के हिंदू भेजे मोदी जी के चिट्ठी, भारत द्वारा इज्जत मिले गैल में। अब लागल बा नजर सबके, अब लागल बा नजर सबके भारत के कदम पे। चिन्ह चिन्ह काटे हिंदू के गर्दन के, चिन्ह चिन्ह काटे हिंदू के गर्दन के, चिन्ह चिन्ह काटे हिंदू